त कटहल एकमात्र ऐसे फल हे संगवारी हो, जेला हमन सब्जी के रूप में भी खाथन, साथ में जब ओहर पकथे त ओला हमन फल के रूप में भी खाथन, अउ साथ में जब कटहल ह ज्यादा खराब होए लगथे त हमन ओकर बीज ल निकाल के ओकर सब्जी भी बना लेथन। त आज मैं हर उही कटहल के बीज वाला सब्जी के बहुत ही मजेदार से रेसिपी लेके आए हौं, जेला आप मन काफी ज्यादा पसंद करहू संगवारी हो। अउ ये हर मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाथे। त आज मैं हर कटहल ला बनाए के ऐसे ट्रिक बताहूँ, जेकर ले आप मन बहुत ही झटपट एला बना के एंजॉय कर सकत हव। अउ साथे म ये चटाकेदार सब्जी ला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में एंजॉय कर सकत हव। ये हर सबके साथ काफी टेस्टी लगथे। त जब आप मन एक बार ये तरीका ले कटहल के बीज के चटाकेदार सब्जी बना लेहू ना, त नई खवैया मन भी खाना शुरू कर दिही। ये हर इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे। त आप मन एक बार ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही। त आज के मजेदार से रेसिपी आप मन ला अच्छा लगही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कटहल के बीज के सब्जी बनाए बर इहाँ मैं हर ये देख सकत हो, ये एक पाव के करीब कटहल के बीज लेहे हौं। त एला मैं हर बढ़िया से धो के एकर छिलका ला अलग कर ले हौं संगवारी हो। त अब सबले जरूरी बात आथे, जेला आप मन ला जरूर फॉलो करना हे। बहुत झन मन ला ये पता नई होय कि एकर छिलका ला कइसे छीलना हे। त कई झन संगवारी मन एला का करथे कि एला धो के तुरंत छीले लगथे, जेकर वजह से एहर बहुत ज्यादा फिसलथे संगवारी हो। अउ आप मन के जो 5 मिनट के काम हे, ओहर 1 घंटा लग जाथे। त आज मैं हर आप मन ला जो ट्रिक बतात हौं, ओला आप मन जरूर फॉलो करहू। एकर ले आप मन के कटहल के बीज के सब्जी हर मात्र 10 मिनट में बन के तैयार हो जाही। त जब भी आप मन कटहल के बीज के सब्जी बनात हव ना, त ओला छीले बर आप मन एक बार एला बढ़िया से पानी में धो देहू, अउ एला कम से कम आधा से 1 घंटा के धूप दिखा देहू, जेकर ले एहर बढ़िया से सूख जाही। अउ जब एहर सूखही ना संगवारी हो, त एकर जो छिलका हे, ओहर बहुत ही आसानी से निकल जाथे। त आप मन ये ट्रिक ला जरूर फॉलो करहू, आप मन के ये ट्रिक हर बहुत काम आही। त अब हमन चलथन एला उबाले के प्रोसेस म। त इहाँ मैं हर कढ़ाई में पानी गरम कर लेहे हौं। अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। त नमक डाले ले कटहल के बीज के अंदर तक बढ़िया नमक के स्वाद आही। अउ अब हमन एमा कटहल के बीज मन ला डाल के एला कम से कम 5 मिनट बर बढ़िया से उबले देबो। आप मन चाहो त एला एक सीटी के होत ले कुकर म भी उबाल सकत हो संगवारी हो, पर कई बारी कुकर म जो हे एहर बहुत ज्यादा उबल जाथे, त ओकरे बर आज मैं हर एला ऐसे कढ़ाई में ही उबालत हौं। एकर ले हमन के कटहल के बीज हर एकदम परफेक्ट तरीका से उबल के तैयार होही। त एला उबालत 5 से 6 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के बीज जो हे काफी अच्छा से उबल चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ आज हमन एला बनाने वाला हन आलू के साथ में। त इहाँ मैं हर एक बड़े साइज के से आलू ला छोटे-छोटे टुकड़े में काट लेहे हौं। त एहू ला हमन एमा डाल के कम से कम 1 से 2 मिनट बर उबाल लेबो। त जब तक आलू हर उबलत हे, हमन कटहल के बीज मन ला ऐसे दू भाग में काट लेबो। त आप मन चाहो त एला डायरेक्ट भी बना सकत संगवारी हो, पर जब आप मन ऐसे दू भाग में एला काटहू ना, त एकर ले हर बढ़िया से भुंजाही। त एकर बीज ला अइसने उबाल के भी खाए जाथे संगवारी हो, एकर ले भी एहर काफी स्वादिष्ट लगथे। अउ जब आप मन ला इसे सब्जी बनाना हे, त ये तरीका ले आप मन एकर सब्जी भी बना सकत हो। एकर सब्जी भी काफी टेस्टी लगथे। त आप मन आज के रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। त देख सकत हो संगवारी हो, मैं सब कटहल के बीज मन ला बढ़िया से काट लेहे हौं, अउ एकरे साथ में आलू भी हर बढ़िया से उबल चुके हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना हे 2 बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ अब एकरे साथ में हमन एमा डाल देबो आलू, अउ साथ में कटहल के बीज ला, अउ एमन ला मीडियम आंच म हमन बढ़िया से सुनहरा के होत ले भूंज लेबो संगवारी हो। त जब आप मन एमन ला इसे भूंज के बनाहू ना, त एकर ले आप मन के सब्जी हर काफी स्वादिष्ट बन के तैयार होही। त आप मन एला बढ़िया से भूंजना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, सब्जी हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब हमन एमन ला प्लेट म निकाल लेबो। अउ एला निकाले के बाद अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला फिर से कढ़ाई में डाल देना हे 2 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देना हे। अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच जीरा, एकरे साथ में एक बारीक कटे प्याज डाल के एमन सब ला बढ़िया से भूंज लेबो। त प्याज ला आप मन ला बढ़िया सुनहरा के होत ले भूंजना हे। अउ जब प्याज हर हल्का से ऐसे भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। त इहाँ मैं हर थोड़े से अदरक लहसुन के ऐसे पेस्ट तैयार कर ले हों संगवारी हो। एकर ले आज हमन के जो मसाला वाला सब्जी हे ना, ओहर काफी टेस्टी बन के तैयार होही। त आप मन चाहो त एमा प्याज अदरक लहसुन ला एक साथ भी पीस के बना सकत हो, ओकर ले भी सब्जी हर काफी टेस्टी लगथे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, हमन के सबो मसाला मन बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। त नमक के मात्रा ला आप मन ला हल्का से कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि हमन कटहल के बीज ला उबालत समय भी ओमा नमक के इस्तेमाल करे रहेन। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हो। एकरे साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब जीरा पाउडर, साथ में आधा छोटे चम्मच के करीब खड़ा मसाला पाउडर। त खड़ा मसाला जो हे, एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। त एला मैं हर घर म तैयार करे हों संगवारी हो। एकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। अउ अब हमन एमा डाल देबो ये बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर एक ठो टमाटर के इस्तेमाल करे हों। अउ अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अउ एला ढक के 1 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, टमाटर जो है काफी अच्छा से गल चुके हे अउ एकरे साथ में मसाला मन भी काफी अच्छा से पक चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो भुंजाए वाला आलू अउ कटहल के बीज ला अउ एमन ला बढ़िया से मिला लेबो। त अभी हमन ला एमा पानी वगैरह नइ डालना हे संगवारी हो। अभी हमन एला ढक के 1 से 2 मिनट बर अउ बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, हमन के सब्जी जो हे काफी अच्छा से पक चुके हे। त ये समय में आप मन चाहो त एला सूखा में भी एंजॉय कर सकत हो संगवारी हो। अउ अगर आप मन ला एला थोड़े से चपचपा सब्जी खाना हे, त आप मन एमा 1 गिलास के करीब पानी डाल देहो। अउ अब एला बढ़िया से मिलाए के बाद एला हमन ढक देबो अउ ज्यादा आंच म 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, कटहल के सब्जी जो हे बन के तैयार हे संगवारी हो। एकर ले जब आप मन एला रोटी वगैरह में खाहू ना, त काफी स्वादिष्ट लगथे ए हर। त अब हमन गैस बंद करके एमा ऊपर ले थोड़े से डाल देबो धनिया पत्ती अउ एला गरमा गरम परोस लेबो। त ये लो संगवारी हो, हमर कटहल के बीज के चटाकेदार सब्जी बन के तैयार हे। त कोन कोन ला एला देख के लालच आथे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खाहू ना, एहर काफी स्वादिष्ट लगथे संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला एला बनाए के जो तरीका बताए हों ना, ओला आप मन जरूर फॉलो करहू। एकर ले आप मन के सब्जी हर काफी टेस्टी बन के तैयार होही। अउ साथे म आप मन एक प्लेट के जगह दू प्लेट भी ये सब्जी ला खा लेहू ना, तभो आप मन के मन नइ भरे संगवारी हो। एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।